अगर आप भी चाहते हैं होल्ड म्यूजिक का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और घंटी को दबाना न भूलें। प्रेम से बोला सूरज भगवान की प्रेजेंट बाय होल्ड म्यूजिक। डीजे मिठू राजा पटसोनी। दौड़ा ले के हम अपना माथे दर्शन करे जाते रहनी छठी घाटे, दर्शन करे जाते रहनी छठी घाटे। दौड़ा ले के हम अपना माथे दर्शन करे जाते रहनी छठी घाटे। लेके आइल हीरो हुंडा सखी रहे बड़ा गुंडा, लेके आइल हीरो हुंडा सखी रहे बड़ा गुंडा। दौड़ा हमार गिरैले बारे लगे हमरा बम भर कैले बारे, लहंगा लखनऊआ जोड़ैले बारे। छठी घाटे बम भर कैले बारे, लहंगा लखनऊआ जोड़ैले बारे। डीजे मिठू राजा पटसोनी। प्रेजेंट बाय होल्ड म्यूजिक। दर्शन नहीं छोटी माई के कोईनी, घाट के बात नहीं केहू से बतैनी। रहे सुनर हमरा दिलवा में बसल, फिर मिलेला सखी होता बेचैनी। दर्शन नहीं छोटी माई के कोईनी, घाट के बात नहीं केहू से बतैनी। रहे सुनर हमरा दिलवा में बसल, फिर मिलेला सखी होता बेचैनी, होता बेचैनी। कहत रहे सौरी यार तबे भइल हमरा प्यार, कहत रहे सौरी यार तबे भइल हमरा प्यार। दिल पर जादू चलैले बारे, लगे हमरा बम भर कैले बारे, लहंगा लखनऊआ जोड़ैले बारे। छठी घाटे बम भर कैले बारे, लहंगा लखनऊआ जोड़ैले बारे। डीजे मिठू राजा पटसोनी। मिक्स बाय ओलू ऐश्वर्या। प्रेजेंट बाय होल्ड म्यूजिक। सौरभ ऐश्वर्या गोलू रहल साथे, उन्हीं से दिल सखी लग गइल घाटे। राकेश बिहारी सब देखल है बखेला, हर घड़ी उन्हीं के याद आवताते। सौरभ ऐश्वर्या गोलू रहल साथे, उन्हीं से दिल सखी लग गइल घाटे। राकेश बिहारी सब देखल है बखेला, हर घड़ी उन्हीं के याद आवताते। हम करतानी बेटे सखी करे खातिर भेंट, हम करतानी बेटे सखी करे खातिर भेंट। किस मोहन नाम बतैले बारे, लगे हमरा बम भर कैले बारे, लहंगा लखनऊआ जोड़ैले बारे। छठी घाटे बम भर कैले बारे, लहंगा लखनऊआ जोड़ैले बारे। एटीआर म्यूजिक बाय सखवा।